पीछे पीछे लागल बड़ू 2 किलोमीटर से ना हो हम ना का हो सीजनी चीज बाटे एकदम मुंह में दबाबू ना गच देना रस फेंकत हटे एकदम गलगलाइल बाटे आम हां अरे खाई जावा तू का जानलू हई मिली ह हे ना चाहिए पागल लागती है ले ला ओ रामलाल भौजी पागल की हो रे ए वो सड़ो पागल बाड़ू एलाओ अपन ला हमके एगो ना देबू एगो पागल समझल बाड़ू बिना पैसा के दे पैसा द जो के सामान लो हम घर चलबू ना तो हम पैसा ढेर दे दे घरे देखा ना जाई घर केने बा केने नहीं के हम घूम के बेची ना धरा आम धरा ना धर आम धरा ना धर 1 लाख मार की हो रे बेचवा रहा तो हमरा के आंख दाग दिखाइबू तारे समय आलवा के दूर पर सामान में सामान कर रहा हमरा के इस्तेमाल करे तोहरे लेखा पागल के साला आओ की हो रे लूट हो बाबू लूट लो के सलाम करत हई हमार लेखा सामान करे का ना ओ माई अरे ना खावा जाओ भैया की हो रे धोक तार बेल खींच लो हम पीछा पड़बू तो आयो हमारा बाबा की हो रे कर के राला सिया हमर माया मामा लेके भाग गइल हो बाबू सबत के छोड़म ना आम ले लो बेचो तानी खुदे आम ले लो बाबा भाई ती तमाम ले लो लगे आके खुदे आम ले लो अरे ले ला हो चौबन वो अरे देसी लाया गल ताजा माल आम वाला करवा करतनी है मुखिया जी अरे वो आम बेचे लगनी का करे बिंजे से की हो रे बिजनेस करवा बात करतनी मुखिया जी इतना हां ना गोरिया मार दे पीछवा से आवे है नियन तो का रे मुखिया जी के भी इतना धन दौलत पड़ल बाटे और वो आम बेचे खातिर निकला हम भाई घर में का करी काम बेच ना रे की हो रे हम अपन काम पति को में हाथ ना भराई तो हैसे के बढ़ल दी तो दे हम दी छोड़ दी हमारा के बेचे के भले दे तारा के बेच के दे दी मत की हो रे ले मन करे गुरे हम दे दे हमारा घरे ये आम पर चाल डालो अब बतिया तो आय हो राम जी मुखिया जी के गांव में इतना इज्जत बा की हो रे तार जन आम लेके बाप रे लूट के धन टूट पड़ल बा का लूट के धन? केकरा का करला सिया हो छिनरी पागल माइरा लिया हमार माइरा लिया अपन माई की छोड़ने वाली तो इज्जत से बोल ठीक ना जन हमार माई कहत तो इज्जत से का बोली केकरा का करला सिया हो ए बहिनी तार गोड़ पे गिरे तनी बता दो हमरा के का हो गई बा हम आम बेची ना उ बोसड़ी मार पटक के छीन के लेके मोय आम भाग गइल बिया का तू जाना तो रुके हो जनती तो तोहरा से पूछती के करा गांव के मुखिया जी जवन हम उनका मेहरान मुखिया ही नाड़ी अरे किसनमा हां सुन का करत रहे उजा खाड़ो के कब करे गेर मल के लेना पानी करत है हो गइल हां हो गइल लेना चला दे अरे लाउर तो जुलुफिया बमला जान ले बाटे जी अरे बोलिया तो मिठाई पाँच में बाटे जी अरे रोआ में झकास कपड़ा कोरिया लागेला की हो रे जब बजे खत्म ये कराले कुछ आवेला बेसी मैं गांव हमारी चतले तल हो तू ना रे का रे बमल ए मार देला की हो रे ए बमलवा जो चलिया बिरी चौगल गतियावा कुछ कहत रहला अबे तो काम कर देनी घरे जाइए इसको फाड़ो इसके फाड़ के चाल डालेंगे खाएंगे पकान डाल के ई सब है तो नहीं आए नहीं आप ई सब तो पागल बैठे के? एकरा फाड़ के अचार कैसे डलाई गार पार फाड़ के चार डाल देबी तो मामे हो बनी हरवन ए मामर एगो हमदी मार देले गलिया पर जो निकल के मार देलो से गलिया पर ए जब एगो हमदी बैठल है मार देले हमरा के गलिया पे मरलो सो हो ई कहां ले ली रे हैं याम कहां ले ली हो बोदी के कमाई हो
तोरे कोई रली है बगीचा में के करा बगीचा में तोड़ के ले लियो अपन ना तकरूर पर फरल रहे हमनी के आमे बाटे हत्ता हताई बा उसका फिर के तकरूलवा के वही पर करे सरवा हम पाकल बा चुगल आम चुगल अब तू इज्जत ना रह देबी हमार अब तू इज्जत रहे देबी कि ना हमार आधा पादा नून सब आधा मोचोली के लाचा में की आके लोती गोलो माइले कोलम ओय ओय नतिया रे मुखिया रे दो गाला कौन मुखिया रे पर मेहर के पागल बना के भेज दे के बाटे आ गाड़ में उंगली डाल के छीनारी मोया हमार छीन के लेके कैसे तू गाड़ी देतली रे के कैसे तू गाड़ी देतली धक जिभिया सट दे खींच ले का के लिए बनी रे का के लिए बनी ओके मेरा मुखिया जी रवा कुछ नहीं के कहले रवा बहुत महान आदमी है ओरहन लेके आइल बालू ई ना चल लोग के करा घरे ओरहन लेके आइल बानी हरे नो खिसिया के गाड़ देल बनी मुखिया जी खिसिया में नहीं बुझल की के करा गाड़ देता नहीं क्रिया का तनी खिस में कुछ बोलले बानी का बात बारे ब- का बात बा कुछ ना हमारा घर तू आइली है तरह खिसियाई का है मुखिया जी बोल रे ए बाबा ला जाऊ ए लजुआ ये मां का करे अरे बाप रे मुखिया जी मामा एकरा के गोया के डाल दे गोया के दूध थोड़ बोरियाल देई मुखिया जी हम आम का हम ले लिए रे तोल के तकरूर ना ना मुखिया फरल जी तरकुल पे आम फरल रवा समझत का नहीं ओकर बतिया के तरकुल पे आम फरे के करा कहां ले लिए पता के तोर माई के गाल में से करा में से मुखिया ए जी हम आम बेचत रहनी आई मुखिया इन मार पटा के मोय आम छीन के तू यहाँ रखले बारे हम बमला के काले छिनरिया गोली दौलल ये हम घर आराम हम मुखिया जी ये तोरा जिम काम रह तो लांगवा उठल बारे तोरो लहंगा ओकर उठल बा के गंगाड़ उठल बा त का तारा मतलब बा काहे के करम छीन के लग भगलिए रे काहेगा किने लो बोतल का तो किने लो खाल मछली मुर्गा खाइबो मंगो मछली मुर्गा आ बचा जब बार ना का बारे में कर बचा लो बाबू मुझे मारता वो सही तोहरा आगे चिल्लाई तू बचा लो ए ला जाऊ मां खबर दे लो ले मुखिया लो जी रुआ के नाम रुतबा पैसा गाड़ी बंगला सब बा। पागल से रुआ को से बियाह कर लेनी ए बहनी देखा माफ कर दिया हमरा के अब का कर बुद्धि एकरा के केहू पूछत रे पहिल के त खात बागल हम आइनी त एगो लइका रे पाले पोस में दूध पियाए खाती होइनी पागलो पियावत हो हाँ? पी जत दूध हमरा लइकन तू अपने मुंह लगाइबे त हम पियाइब रे ई सब कहल जाला सब करा से ए बहनी जरा पहिले बाते मैं इज्जत के फिर हम पल करे के कराल कोई ये मुहिए बागस कोई घर का बात बाहर वाला से पाइट खोलवावत रही बते पप्पोले कहबा बे मामले मुखिया तोरा जी। तो मारत आरो मुखिया जी ये आपके बॉस के बात नहीं करे वो कैसे पंचायती करत हो खबा आई मैं उठवाती पागल बनथैली और एगो खाली 500 रुपया ले लो बहनी ले अपन हम ना दे ना मुखिया जी रवली ना ले कोनो बात नहीं के ओ छीन के लेके धन्य कराई वाली मुखिया बेचारी जी। गरीब आदमी के कैसे कैसे बेच के हमू तो गभीरे बानी गरीब वाली 20 बीघा टोपरा बा हमार चर को बस चलत ना सा गरीब तो वाली न बा हमार थोले बा तू आधा का मालिक नहीं में मारी के त आधा मुहिया हम बना आधा बना औरत का बड़ी रे तू मारबे त हम ना मारब रे तू गलबा कहियो तो के बिसुकाई तू घबड़ो जम तब आरी का तो राती के सूत अंदर निकाल के ना फलाई करनी कहिए ए हरियर डराम में घुसे रब तो राख वही में चिकरुंडा फसाइम बार वाला चल हम ना